संबलपुरहिन मैं हा रानी ओ राजा रे, रायगढ़ वाला तैं हा राजा रे। आँखी कहत हे रे तोरे कहानी, सुन ले ना मोरे जबानी रे। अरे डिम्पल पड़त हे मोर गाल मा, आ नचा दे ना करमा के ताल मा जवारा रे। नवा नवा मया। और जो रायगढ़ राजा 2, वो ये बात से भी वो फेमस होइस हे काबर कि उड़िया पाठ पवन जो गीत है लता मंगेशकर जी के, मैं वो गाए रहेंव, तो फिर रायपुर की लता का खिताब मोला मिले हे यहाँ। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है शिवम अउ आज हमन मौजूद हन रायपुर म अउ हमन जवइया हन भूमिका साहू सीजी सिंगर के घर, जोन हा छत्तीसगढ़ी म बहुत सुंदर सुंदर गाना गाए। तो चलो हमन आप मन ला ओकर घर लेके चलथन, तो ओकर से गोठ बात करबो अउ आप मन ला देखाबो। तो चलो आज की वीडियो शुरू। संगवारी हो, आप मन देख सकथो ये जो घर हरे, बहन भूमिका के घर हरे। और ये जो कार यहाँ पे खड़े हुए हे, वो भी बहन भूमिका की कार हरे। और मैं आप मन ला घर के अंदर सेटअप के भी सीन दिखाहूँ, तो बने रहो वीडियो में। संगवारी हो, हमन अभी भूमिका साहू जी के घर में मौजूद हावन और उकर घर में आप मन ये पूरा सेटअप देख सकथव। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, हमर साथ में अभी मौजूद है छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार भूमिका साहू जी। और भूमिका साहू जी के हमर यूट्यूब परिवार और मोर गांव अरमरी खुर्द की तरफ से बहुत बहुत स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भूमिका साहू जी, हम आपसे ये जानना चाहबो जी। कि आप में ये कला के प्रति रुचि कहाँ से आइस? सबसे पहली तो मैं एक्चुअली क्लास फोर्थ से गात हूँ। सबसे पहली मैं बजाओ, जो हमर जो म्यूज़िक के जो इसने गीत वीत मन आए जो टीवी में, तो वहाँ से थोड़ा बहुत मैं गाँव, तहान मम्मी पापा ला लगिस कि हाँ, एकर में टैलेंट है तो आगे बढ़ सकथे। तो फिर वो प्रॉपर संगीत के क्षेत्र में लाइस मोला, अउ क्लासिकल संगीत के प्रॉपर ट्रेनिंग दीस मैं। अउ फिर जब क्लासिकल, तहान मैं बॉलीवुड सॉन्ग गाना शुरू करेंव, तहान फिर छत्तीसगढ़ी फील्ड में आना ऐसे रहिस कि छत्तीसगढ़ में रथन तो हमन ला छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना चाहिए, तो फिर वैसे मैं छत्तीसगढ़ी फील्ड में आहूँ। आप एक बार अपन मम्मी पापा मन के नाम बता दो। जी, मोर पापा के नाम है मनोज साहू, मनोज कुमार साहू, और मम्मी के नाम है ममता साहू। अच्छा, और आपके जो जीवन में मतलब बदलाव लाने वाला गाना कौन से हरे? वो है कर्मा नाचे के साध लागे। वो सबसे पहली वही रहिस। पहली तो मैं जसगीत गाऊँ, सबसे पहली मैं जो दे रहे हूँ जसगीत छत्तीसगढ़ी, वो रहिस महामाया माता मंदिर में। और फिर जो एल्बम निकलिस मोर कर्मा, जो हमर पारंपरिक गीत हरे, कर्मा नाचे के साध लागे, वहाँ से मोला फेम मिलिस, वहाँ से फिर पूरा ऑडियंस, जम्मो संगवारी मन के मया दुलार मिलिस मोला। और ओकर अलावा और कौन कौन से गाना है? कर्मा नाचे के साध लागे के बाद फिर मोर पूरा करियर जो है वो शुरू हो गे रहिस। तहान मैं जसगीत निकालेंव, कमर्शियल गीत डोंगरी के तीर मैना बोले रे, एगा परदेसिया, अउ ये सब गीत अभिषेक मूवीज वर्ल्ड के यूट्यूब चैनल में आप मन ला सुने ल मिलही। अउ अभी देवारी रहिस त सुआ गीत, गौरा गौरी गीत सुंदरानी चैनल में निकलिस, तो ऐसे फिर निकलत रथे। अउ जो अभी जैसे मॉडिफाइड जनरेशन चलत हे, पारंपरिक गीत या हमर गीत ला जैसे मॉडिफाइड करके चलत हे, तो वो मा ओमेश प्रोजेक्ट्स के साथ मोर कोलैबोरेशन रहिस। ओमेश भैया के साथ मैं कोलैबोरेट करे हूँ रायगढ़ राजा 2, नवा नवा मया, अउ ओमेश भैया के ही साथ में जो करे रहेंव लव you रे, करौंदा रे, गली मा मैं मटक चली हूँ, सलामती मांगो, तो ये सब जो है वो सारा जो मोर हिट गाना है वो में से एक ही। तो आप मन जो बतात हो नवा नवा मया और रायगढ़ राजा, जी। ये एक टाइम में बहुत ही ज्यादा मशहूर है, बहुत ज्यादा सुने मिले। Trending song. हाँ। लइका लइका मन ह गाना सुनत घूमत रहे गली गली में। तो हमन आपसे अपील करबो कि हमर दर्शक मन ला दोनों गाना कम से कम छोटे से झलक सुना दो। हाँ जी, बिल्कुल। मैं सबसे पहली नवा नवा मया सुनाऊँ। माया के कैसे बदरी बरस गे, परिया मन मा अन्न उपज गे। मानी मन मा मड़वा ह सज के, पीरित के बंधना मा दूनों बंध गे। हमर माया मा आवे झन कोनो बाधा, तैहा श्याम मोरे मैं बनहूँ राधा। मन माढ़े मया तोला करथों जी। हाय, हद ले जादा बइहा मैं हा मया तोला करथों जी। हद ले जादा बइहा मैं हा मया तोला करथों जी। तो ये नवा नवा मया। और जो रायगढ़ राजा 2, वो ये बात से भी वो फेमस होइस हे काबर कि उड़िया पार्ट हरे ओमा। हाँ, बहुत सुंदर है ना? लगिस हे, हाँ। उड़िया पार्ट है ओमा। और ओमेश भैया के साथ में जब कोलैबोरेशन करत रहे हों, तो महू ला एक प्रेशर रहिस कि काबर कि पहली जो रायगढ़ राजा है, वो बहुत हिट गे, तो वो मोर फर्ज बनथे कि मैं अब ये जो दूसरा गाना है, वहू ला हिट बनाऊँ। हाँ। तो उड़िया पार्ट रहिस, तो वो भी बहुत अच्छा फेमस, तो वो मैं वो गाहूँ। आँखी सुखावे नहीं, माते मतावे नहीं, तोर सुरता राजा मोला भूले भुलावे नहीं। हरे मोर रसिया राजा, आनी नेलु दिल थे सुनामी, प्रेम करोसी तोते मुई एते, जते रसी सागर रे पानी। नदिया के तीरे राजा, तोला अगोरत हवों, मर जाहूँ रे बैरी, मोला ते छोड़े कहूँ। अब का करों मैं ते, अब बता। संबलपुरहिन मैं हा रानी ओ राजा रे, रायगढ़ वाला तैं हा राजा रे। आँखी कहत हे रे तोरे कहानी, सुन ले ना मोरे जबानी रे। अरे डिम्पल पड़त हे मोर गाल मा, आ नचा दे ना करमा के ताल मा जवारा रे। ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି, ଇଆଡ଼େ ସିଆଡ଼େ କେନକେ ଯାଉଛ? ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି, ଇଆଡ଼େ ସିଆଡ଼େ କେନକେ ଯାଉଛ? बहुत सुंदर, बहुत सुंदर। धन्यवाद। धन्यवाद जो आप मन अपन दर्शक मन ला इतना सुना। धन्यवाद। और जो आप दूसरा भाषा में गा हो, हाँ जी। वोला आप ला प्रयास करे में कितना मेहनत लगिस हे? बहुत मेहनत रहिस, काबर कि मैं बेसिकली इंग्लिश मीडियम से हूँ, सीबीएसई मोर मीडियम है। सो ऐसे रहिस कि पहली तो छत्तीसगढ़ी बर शुरू शुरू में थोड़ा थोड़ा दिक्कत रहिस। हाँ। मम्मी पापा सिखात रहिस, लेकिन फिर भी, लेकिन जब उड़िया गाना, उड़िया के पारी आइस ना, तो फिर ओमेश भैया और राजनकर भैया हरे, तो वो मोला काफ़ी गाइड करे हे। लेकिन वो एक दो बार प्रैक्टिस में होगे, काबर कि अब इस फील्ड में हो तो कैचिंग पावर रहना बहुत ज़रूरी है। सो फिर होगे। तो आपके जो ये पढ़ाई कहाँ से करे हो कि जो आप ला संगीत कला के क्षेत्र में आना है, एकर मतलब कुछ कोर्स वगैरह करे हो आप? हाँ, संगीत के क्लासिकल जो कोर्स होते हैं हमर उत्तर भारतीय संगीत, तो वो पूरा करे हूँ मैं, 6 साल के रथे विद तक, तो वो पूरा विद कोर्स तक मैं करे हूँ। और अभी जो है, अभी मात्र सीखत हूँ, काबर कि संगीत अथाह है। सो ऐसे तो मैं ब्रेक नहीं कर सकूँ, लेकिन वो कोर्स वाले हो गए, जो हमन थ्योरी पढ़थन, वो हो गए, लेकिन अभी मैं सीखत हूँ, प्रॉपर क्लासिकल ट्रेनिंग लेत हूँ। ठीक, ठीक। और हमर दर्शक मन ला आप एक बार आपके लोकेशन, आपके जहाँ रहना होथे, ओला बता देहू। मैं प्रॉपर रायपुर से हूँ, रायपुर में ही मोर रहना होथे, पढ़ाई भी यहीं और संगीत भी यहीं। अच्छा। तो जात खानी हमर दर्शक मन ला कर्मा नाचे के साथ के दो लाइन सुना दू। हाँ जी, बिल्कुल। सा, सा, नी, सा, री, सा, सा, नी, सा, नी, सा, नी, सा, नी, सा, नी, सा, री, सा, नी, सा, री, सा, नी, सा, री, सा, नी, सा, री, सा, री, सा, नी, धा, प, म, ग, रे, नी, री, सा। सुनेली जवारा मने हरेसा गे, सुनेली जवारा मने हरेसा गे। मांदर वाला मांदर जम के बजा दे, मांदर वाला मांदर जम के बजा दे। जग सारा मतवारा मयूर पाखी बांधे। करमा नाचे के साध लागे, लागे रे लागे, करमा नाचे के साध लागे। करमा नाचे के साध लागे, लागे रे लागे, करमा नाचे के साध लागे। बहुत सुंदर, बहुत सुंदर, धन्यवाद। धन्यवाद। और आप हा कौन कौन से बड़े बड़े स्टेज में पहुंचे हो गाना वगैरह गाए बर? मैं बेसिकली जो हमर नवरात्रि के टाइम और जो ओकेजनल जो कॉन्सर्ट्स, जो शोज रहथे, वहाँ जाते हो। जैसे मैं हा वहाँ बिलासपुर गे रहे हो, बेरला, महासमुंद और रायपुर में भी दे हो झलमला, तो यहाँ सब मोर शोज रहथे, तो वो देत रहथों मैं। और प्रॉपर जो एल्बम जो मोर निकलथे, तो वो तो निकलथे। संगवारी हो, हमन जब यहाँ पहुँचेन, तो हमर नजर एक चीज में पड़िस। मैं आप ला स्क्रीन में दिखावत हवं, आप मन देख लू, रायपुर की लता। लता। जी। ठीक है, तो एकर पीछे के राज का है, आप दर्शक मन ला बताहू। रायपुर की लता बेसिकली एक कॉन्टेस्ट होए रहिस यहाँ मैग्नेटो मॉल में, 94.3 माई एफएम जो रेडियो में आथे, तो वो स्पॉन्सर्ड रहिस, तो वो मन करवाए रहिस। और मैं हा वहाँ जो गीत गाए रहे हों, वो पुराना सुन री पवन जो गीत है लता मंगेशकर जी के, मैं वो गाए रहे हों। तो फिर रायपुर की लता का खिताब मोला मिले है यहाँ के। बहुत बढ़िया। तो आपके यूट्यूब वगैरह में चैनल वगैरह है? हाँ जी, भूमिका साहू सीजी नाम से मोर यूट्यूब में चैनल है, जेमा मोर कॉन्सर्ट के भी वीडियोस है, मोर पर्सनल जो एल्बम्स हरे वो भी है, तो आप सब मन जाके देख सकते हो। यूट्यूब में ज़रूर सर्च करो भूमिका साहू सीजी, और इंस्टाग्राम में भी ज़रूर फॉलो करो भूमिका साहू सीजी, और एक और अकाउंट हरे भूमिका साहू रिदम। ये दो मोर अकाउंट है इंस्टाग्राम में, तो आप सब मन वहाँ मोर संग जुड़ सकते हो, बातचीत भी कर सकते हो और मोर जो नवा नवा अपडेट है वो भी देख सकते हो। जैसे आज नवा गीत निकले है मोर मैना मजूर, तो वो भी ओमेश भैया के साथ ही कोलैबोरेशन है मोर, तो वो भी निकले है, वो भी आप सब मन इंस्टाग्राम, यूट्यूब में देख सकते हो। तो कब तक आ जाही आपके नवा गीत ह? और मैना मजूर आ चुके हैं, आज ही रिलीज होए है सुबह, आ चुके हैं वो, हाँ। और अभी अउ हमारा बहुत सारा प्रोजेक्ट हरे आगे कमर्शियल। तो ये जो नवा गाना बोलत हो, ओला भी दो लाइन सुना देव ना भाई। जी। देख्यों तोर सपना, तही मोर अपना, तही मोरे दिल के करार रे। बांध्यों मैं बंधना, तही मोर अपना, तही मोरे दिल के करार रे। मोर मैना मजूर, ए रे मैना मजूर, चढ़े तोरे सुरूर, ए रे मैना मजूर, मोर मैना मजूर, ए रे मैना मजूर, चढ़े तोरे सुरूर, ए रे मैना मजूर, ए रे मैना मजूर। बहुत सुंदर, बहुत सुंदर। धन्यवाद। संगवारी हो, आप मन भूमिका साहू ला देखे हो, सुने हो, हमन आप ला एकर से मिलायन, गोठ बात भी करेन। और जे तरह से आप भूमिका साहू जी ला मया देथो, वही तरह से मया देत रहू, मया अउ दुलार बनाए रखू। आप सभी मन से मोर निवेदन है कि एसके गजपाल जो कि यूट्यूब चैनल है, जहाँ पे इंटरव्यू, जहाँ पे जो भी आर्टिस्ट है हमर छत्तीसगढ़ के, ओला बढ़ावा मिलत है, तो आप सब मन एसके गजपाल यूट्यूब चैनल ला जरूर लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर, फुल सपोर्ट बनाए रखो छत्तीसगढ़ कलाकार मन। धन्यवाद। और बहन के मैं चैनल के लिंक अपन डिस्क्रिप्शन में दे दूँ, है ना बहन? जी जी। तो आप मन वहाँ से भी जाके चेकआउट कर सकते हो। तो बने रहो हमर वीडियो मन में, और इस तरह की वीडियो हमन आप मन लेके आत रहो, नवा नवा तरीका के गाना जी, बिल्कुल। सुनात रहो। बिल्कुल, तो बिल्कुल। बने रहो हमर वीडियो में, हमन मिलथन आप मन से यही तरह के दूसर वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।